इंद्र घर न्याती भई रे पिता गंधर्व सेन। भाई विक्रमादित है, जारे घर मैणावती बेन। अरे। केवे इंद्र घर न्याती भई और पिता गंधर्व सेन, भाई विक्रमादित है, जारे घर मैणावती बेन। हाँ। तो काई तो देखो राजा भरतरी को जन्म हुई और केरी बात है। ये जिन दिन जन्म्यो राजा भरतरी रे, राजा भरतरी रे। बाजा रे बाजे ईश्वर भलो ना भगवान को। ध्यान दियो सा। के जिन दिन जिनम्यो राजा भरतरी, बाजा बाजे सुरराय। हरी हरी गोबर मंगाय के पछे आंगण नीप कराय। तो राजा भरतरी को जन्म हुयो है। हाँ। और उणे बांके भुआजी हा, वे हीरा पन्ना रो थाल भरे और जोशी जी महाराज कने जावे, काई वे नाम नक्षत्र पूछवा रे वास्ते। अरे थाल भरियो रे गज मोतिया। जोशी जाए। अरे देखो रे जोशी जी थारो दीपड़ो। नान्या नजर बताए। अरे देखो रे जोशी जी थारो दीपड़ो रे। बोलो क्या? बोलो ना भगवान को लियो। ज्ञान लियो। ओ ज्ञान लियो। के थाल भरियो गज मोतियां, भुआजी जोशी भजावण जाय। आए। देखो नी जोशी जी थारो टीपणो, थे नान्या रा नस्तर बताए। बताए। एड़ी घड़ी के मायने जन्म हुए। हाँ। तो जोशी जी महाराज गढ़ के मायने आवे और टीपणो खोल और देखो काई केवे। ब्राह्मण बांचे वेद देखो रे मुनिजन देख संजोग। नाम निकाल्यो राजा भरतरी, इके कर्म में लिखियो जोग। जोग। ब्राह्मण बांचे वेद को मुनिजन देख संजोग। नाम तो कढायो राजा भरतरी, माता इके कर्म में लिखियो जोग। जोग। हे माता, नाम तो राजा भरतरी है, बाकी इके कर्मा रे मायने जोग लिखेलो है। हाँ। तो जोग रो नाम लियो और माता रे एडियों ले चोटी जाती, बरमण में जाती और खटकी। तो जोशी जी महाराज ने देखो काई ओड़ो देवे। देखो तो। बालू जोशी जी थारा वेद ने रे जोशी रे वेद ने रे जोशी वेद ने रे। बालक दोष लगाए। कंचन देऊं थाने दीक्षण रे जोशी दीक्षण रे। ई नावन लोट कराए। अमर हो जाजे राजा भरतरी रे। अरे जी। भले। भलो जा भगवान। ज्ञान लियो सा। ओ ज्ञान लियो। तो केवे बालू जोशी जी थारा वेद ने तू बालक दोष लगाए। लगाए। कंचन देऊं थाने दीक्षणा रे, ओ नाव है वो लोट कराए। ए महाराज, ओ नाव है वो दूजो फेर जो फेर राजा जोग किया नहीं। हाँ। तो जोशी जी महाराज केवे, माता, मैं कोई भगवान कोनी के जो लिखेड़ा लेखा ने मेट सकूं। हाँ। तो जोशी जी महाराज जो पाछो काई केवे? अरे कागद हुए तो माता बांचे लूं। कर्म बांचो नहीं है जाय, कर्म बांचो नहीं जाय। कुओ ये हुए तो माता त्याग दूं। भागीरथ हुवे तो माथा बांच ल्यूं, कर्म मासे बांच्यो नहीं जाय। जाय। कुओ हुवे तो माथा छेक दूं, समंदर छेक्यो नहीं जाय। ए माता, कुओ हुवे तो आ देख ले बीने छेक ज्यूं, बाकी ओ समंदर इसको मां छेक्यो कोनी जाय। जाय। तो 17वीं साल के मांय तो राजा को ब्याव हुयो। हाँ। और 18वीं साल के मांयने राजा जोग लेवेला। लेवेला। तो माता केवे कि ये टले ही नहीं। कियो एक विधि जरूर टल सके, के बा काई है? कियो राजा तीन बात को नेम राखेला तो जरूर कांटा टल सके। हाँ। कियो बे तीन कुणसा कुणसा? कियो एक तो सुबर घोड़ी पर नहीं चढ़े। जे सुबर घोड़ी पर चढ़े तो उत्तर दिशा में नहीं जावे। जे उत्तर दिशा में जावे तो काला मिर्ग ने नहीं मारे। अरे। तो तीन बातां रो नेम राखेला तो कांटा जरूर टल सकेगी। हाँ। तो भाई राजा भरत जी इनको धीरे धीरे देखो आपको बड़ो हुआ। रात बढ़ंता ज्यों बढ़्या रे, बढ़ते बढ़ते बढ़ जाए। आपो समायो राजा भरतरी, भया भर जोबन के माय। भरतरी 5 बरस रा होवे, जारी माता रे लाडी लडावे भरतरी। होवे, जारी माता लाडी लडावे। हां रे भरतरी 7 बरस रा होवे, तो गरुड़ ने पड़वा जावे। भरतरी 7 बरस रा, वे तो गरुड़ ने पड़वा जावे। हां रे भरतरी 17 बरस रा होवे, तो राणी बींदळाई जावे। भरतरी 17 बरस रा घरे राणी बींदळा ल्यावे जी। भलो ही ना भगवान खोलियो। ज्ञान लियो। ओ ज्ञान लियो। तो धीरे धीरे राजा भरतरी देखो 17 वर्ष के मायने हो जावे। 17 वर्ष का हो जावे, बोले राजा भरतरी को देखो काई ब्याव हुए। अरे ब्याव करियो रे राजा भरतरी वो राजा रे, भरतरी वो राजा भरतरी रे। ल्याया। तो केवे ब्याव करियो राजा भरतरी, ल्याया छतर पिंगला नार। नार। जोड़ी जीवो जुग रे मायने रे, और कोई नी पायो पार। पार। अब राजा भरतरी पाछा परणीज राजा वे। हाँ। और उणे राजा भरतरी के एक दिन शिकार खेलबा की जची। हाँ। तो शिकार खेलबा चालां। अल्लाह। जरा पहली राजा महाराजा शिकार पर चढ़ता, जरा पहली देखियो बाजो बजाता। हाँ। तो राजा भरतरी देखियो बाजो बजायो। और राणी पिंगला के कान के मां आवाज पड़ी, दासी ने कियो, दासी, हाँ। देखाणी जार ध्यान करे, आज एक दिन क्या बाजा कांका बाजे? बाजे है। दासी ऊंची चढ़ देखे कि बाई जी, आज तो राजा महाराज है जका के शिकार खेलवा ने जावे। जावे। तो बा दासी ने, राणी ने देखो बा बात याद ही काई बात हो गई। हाँ, हाँ। तो काई राणी भाज राजा भरतरी के आडी फिरे और राजा ने समझावे, काई केवे। अरे सुबरे घोड़ी पर राजा मती चढ़ो, उत्तर दिशा में मत जाए। सुबरे घोड़ी पर राजा मती चढ़ो। उत्तर दिशा में मत जाए, उत्तर दिशा में राजा डरे गयो। यो मारो जीवड़लो घबराए, उत्तर दिशा में राजा डरे गयो। यो मारो जीवड़लो घबराए। अरे केणो रे मानो रे परण्या सायबा। मारा जोड़ी रा सिरदार, अरे थाने ओ भर दे रे राणी पिंगला रे। भले कियो। भलो ही ना भगवान बोलियो। ध्यान लियो सा। ओ यान लियो। तो राणी एक को जा राजा ने केवे, उत्तर दिशा में सुबर घोड़ी पर राजा मत चढ़ो, उत्तर दिशा में मती जाए। जाए। उत्तर दिशा में डर घणो रे राजा, रियो मारो जीव घबरा। घबराए। तो राणी घणे समझावे, बाकी राजा नहीं माने। आड़ू है ना? हाँ, पक्का। तो काई देखो भाई, आप आपणा शिकार खेलबा ने रवाना हो जावे, काई बातां बन जावे। अरे घुरायो नगारो राजा फौज में। चढ़िया पर के भगवान, घुरायो नगारो राजा फौजी में। चढ़िया। भलो ही नाम भगवान को लियो। यां लियो सा। ओ यां लियो सा। के बुरायो नगरां रो राजा फौज में चढ़िया भरत फुंवार। उत्तर दिशा में राजा चालिया अर वे जावे मिर्गियां की शिकार। शिकार। जाय मिर्गियां के घेरो घालियो, जद बोली वे मिर्गियां की डार। अरे। किण विधि आयो राजा भरतरी, कह दे मने साचोड़ा समाचार। समाचार। हे राजा, आ तो तीर कमटा लिएड़ो टकिए फिरे, काई बात है के? हाँ। तो राजा भरतरी केवे, मिर्गियां, मैं अठे थाके मायने मिर्गो है बींके शिकार खेलूं। हाँ। अरे राजा, वो थारो काई उजाड़ करियो? से खेत खायो। हाँ। अरे घास खा रे बनराई रो। कोनी उजाड़ रे बाप, घास खावा रे बनराई रो। कोनी उजाड़ रे बाग, सौ सौ रे मिर्गा में मिर्गो एक। सब में हो जावा रे राम। अरे सौ सौ रे मिर्गा में मिर्गो एक। सब में हो जावा जी राम। ये समझ करी चाली राजा भरतरी। भले किया। भलो ही नाम भगवान को लियो। यां लियो सा। ओ यां लियो सा। तो केवे, अरे घास खावा बनराय को रे राजा, कोनी उजाड़्यो थारो बाग। बाग। थारा को बाग रो तो मैं नाश करियो कोनी। हाँ। अरे सौ सौ मिर्गियां में मिर्गो एकलो रे राजा, मैं सभी हो जावा रांड। आ देख ले, मैं सभी रांडा हो जावा के। और मिर्गियां चाहे तो भले म्हाके मायनूं पांच सात मार ले जा। ले जा। राजा भरतरी केवे, नहीं मिर्गियां, मैं छतरी वंश हूं के। हाँ। तो तिरिया के घात कदी नहीं घालूंगा। मैं मारूं तो मिर्गो ही। तो वे मिर्गी है की मिर्गा ने केवे, रे मिर्गा, तू अठा ऊं भाग जा, थारो प्राण बचा ले के। नहीं, ओ दुष्टी तने मारी के। मारियो। मिर्गो केवे, भाजूं तो म्हारी आखरी लाज है के। मैं भाजूं नहीं के। हाँ, जाऊं तो होई कोनी। हाँ, मैं मर दूं अलबतो के। तो मिर्गो है तो बटो आप वो आए, मिर्गियां की डार रे मायनूं टळ रे के ना जावे आप। एक छेड़े। हाँ, एक छेड़े। तो काई राजा भरतरी है जो मिर्गा के बाण चलावे, देखो काई बातां बणे। बणे है। अरे पेलो रे बाण राजा पावी हो। बोलो ही ना भगवान को लियो। यां लियो सा। ओ यां लियो सा। केवे पेलो बाण राजा बावियो और मिर्गो गियो छिलांग। छिलांग। मिर्गो है जो छिलांग मार और बी बाण ने टाल दियो। टाल दियो। दूजो बाण राजा बावियो जरा मिर्गो लियो सींगां से टाल। टाल। फिर सींगों आपको टाल दियो। तीजो बाण राजा बावियो जरा मिर्गा के होयो आर को पार। पार। मुरछा खाई ने मिर्गो गिर पड़्यो रे, जद बोली वा मिर्गे की डार। हाँ। जैसे तड़पती राजा वन में मैं फिरां, जैसे फिरे नी थारी छतर पिंगला नार। नार। मिर्गे है तो राजा भरतरी ने श्राप दे दियो कि आज वन में मैं फिरां, या थारी राणी पिंगला फिरेगी। ये नी गढ़ में। हाँ। तो बुने पे मिर्गे है की भाज गुरु गोरखनाथ जी की धूणी के ऊपर में गई। हाँ, हाँ। जा धूणी के ऊपर ने उठे पड़े। हाँ। गोरखनाथ जी महाराज के भाई थाके एड़ो काई दुख लाग्यो कि? आज के घेरो दियो? हाँ, बताओ तो सरी। तो के महाराज, म्हामें 100-100 मिर्गियां में एक ही तो पति हो। हाँ। और बिने राजा भरतरी को खत्म कर दियो। कर दियो। जो के तो फिर आप जीवतो करो। हाँ। ए नहीं, म्हे ही प्राण तजांगे। तो मिर्गो देखो मरतो मरतो काई राजा भरतरी के अरे खुरियां दीजे रे खापर छोरी ने। करे चोरी ओ भग जाए। खुरियां दीजे रे खापर छोरी ने। करे चोरी रे भग जाए, सींग दीजे वो फकीरे ने। घर घर अलख जगाए, अरे वेण दीजे वो चंचल नारे ने। नीलम करे सिणगार। खाल दीजे रे गोरखनाथ ने। लीला धूणा पर बिछाए। ये माटी रो तो बंसन राजा तू कर दे। बोलो ही ना भगवान को लियो। यां लियो सा। ओ यां लियो सा। तो वो मिर्गो है जो राजा भरतरी केबा लाग्यो। अरे खुरियां दीजे खापर चोर ने, वो कर चोरी भग जाए। भग जाए। म्हारी सींगी दीजे कोई फकीर ने, वो घर घर अलख जगाए। नैण दीजे चंचल नार ने, बा मेला में करे सिणगार। हाँ, बा मिर्गा नैणी नार बाजेगी। म्हारी खाल दीजे गुरु गोरखनाथ ने, बे देवेला धूणा पर बिछाई। बिछाई। अरे, ई माटी को भक्षण राजा तू कर दे। कर दे। तो गोरखनाथ जी महाराज जो मिर्गिया ने केवे, मिर्गिया थे मने सिरा मत दोगे। मैं जाऊं देखा राजा भरतरी के, म्हारो कोई कार्य लागे तो जरूर लगूं। हाँ। गोरखनाथ जी महाराज जा रहा, मारग के ऊपर ऊभा रह गया। भाई आसी तो ठीक है री। चारों तो पैर राजा बांधिया रे, राजा रे बांधिया रे, राजा बांधिया रे। दीनो रे घोड़ा पर सामा रे मिल गया रे गोरखनाथ जी, वो गोरखनाथ जी रे। धूळे धूळे लागे जी पाय। दूर रे हट जा रे बाला जोगिया रे, बाला जोगिया रे। मुखड़ो देखरो लागे पाप। अमरी हो जाजे राजा भरतरी रे। भले किया। भलो ना भगवान कोनियो। ज्ञान दियो सा। ओ ज्ञान दियो सा। तो केवे, चारूं पैर राजा बांधिया और लियो घोड़ा पर डार। अरे। अब चारूं पग बांध और मिर्गा ने राबा घोड़ा को बांध लार लटका दियो। हाँ। लियो घोड़ा पर डार, सामा मिल गया गुरु गोरखनाथ जी, बारे लुळ लुळ लागे पाय। पाय। तो गोरखनाथ जी महाराज के, दूर हट जा रे बाला जोगिया, थारो मुखड़ो देखे वो लागे पाप। पाप। हे राजा, तू तो हत्यारो है के पापी है के जीवां को विनाश करतो फिरे के। हाँ। थारो मुंडो देखवा को धर्म कोनी। कोनी। तो अतो नाम लियो, राजा भरतरी ने रीस आ जावे। हाँ। तो आपणो बाण उदगाने राजा गोरखनाथ जी महाराज के सामो करियो, के तो महाराज जी जीवतो कर दियो। हाँ। और नहीं तो आ देख लो, ई तो बाण मिर्गा ने मारियो और ई बाण मैं थाने मारूं। मारूं। के गोरखनाथ जी महाराज पाछे चालबा लाग गया। दूजा। हाँ। क्या करे जल जोगी जमराज, अगन से अलबत डरना, भूल चूक महाराजा का भरोसा कदे नहीं करना, आपको विश्वास करे तो। हाँ। तो गोरखनाथ जी महाराज जो देखो कांई तो भगवान ने याद करे बटे और कांई बात पड़े। अरे याद करे वो भगवानी ने। राखो भगत री औलाद। याद करे वो भगवानी ने। राखो भगत री औलाद। जिमती डाली रे बाबो रागे री। मिर्गो बन मांयने जाय। याद करे भगवान ने, राखो भगत की लाज। लाज। चिमटी तो डाली बाबो राख री, जद मिनखो बन में जाय। जाय। भगवान ने याद करे और गुरुनाथ जी महाराज झोली मूं काढ़ भभूति रो ऊपर ने राली जी टेम के मायने। हाँ। मिलगो है वो तो आपको थोड़ा जेवड़ा ने पाछो मिनखियां के भेळो जा। गोरखनाथ राजा भरतरी मन में विचार कर्यो कि अरे है जको तो फकीरी के मायने है के। हाँ, इनमें है। हाँ, और क्यों नहीं है के। अरे शब्द की लागी वे सोई जाणे, ये गाफल क्या जाणे रे भाई। क्या जाणे रे भाई, गाफल क्या जाणे भाई, शब्द की लागी वे सोई जाणे, गाफल नहीं जाणे भाई। सवारे बनावत करी करे लागी, लागी रे मोर गजराई। शब्द की लागी वे सो जाणे, ये गाफल नहीं जाणे भाई। साध सुलेमान भरतरी रे लागी। साध सुलेमान भरतरी रे लागी, छोड़ कल्याण बचाई। शब्द की रे लागी वे सो जाणे, गाफल नहीं जाणे भाई। वे सो जाणे, गाफल क्या जाणे भाई। रंका लागी, बंका लागी, लागी सजन कसाई। अरे। सुआ पटावत गणिका के लागी, जणा लागी मोर गजराई। शब्द की लागी वे सो जाणे, गाफल क्या जाणे भाई। अरे। दुर्वे लाग पेला जारे लागी, लागी मीरा बाई। अरे। साध सुल्तान भरतरी के लागी, जणा बे छोड़ चल्या बदशाही। अरे शब्द की लागी वे सो जाणे रे, गाफल क्या जाणे भाई। राम के लाग लक्ष्मण के लागी, लागी सीता माई। हनुमान के ऐसी लागी जणा बे कूद पड़िया जळ माई। शब्द की लागी वे सो जाणे, गाफल क्या जाणे भाई। अब राजा भरतरी है तो आपको हठ पकड़ लियो, महाराज मने तो चेलो बणाओ, उसकी बात करो। बणाओ। गोरखनाथ जी महाराज के रे चेला, काई पड़ी है के फकीरी के मायने, और तू थारो जाए ना, थारो राजपाट है, इसको संभाल के। संभाल। हाँ, इके मायने क्यों कोनी के? तो गोरखनाथ जी महाराज इसको राजा भरतरी ने केवे, राजा, चेली थारी राणी ने माता केर भिक्षा लेर आवे जणा तने चेलो मूंडूं। तो काई राजा भरतरी इसको देखो महल में जावे, काई बात नहीं। अरे केसरियो जामू रे राजा फाड़ियो। करिया भगे ओढ़ाई भेष, केसरियो जामू रे राजा फाड़िया। करिया भगे ओढ़ाई भेष, अरे जाय रे डोलिया पर राजा ऊबेल्या। खड़ खड़ अलख जगाए, जाय रे डोलिया पर राजा ऊबेल्या। खड़ खड़ अलख जगाए, भिक्षा घालो ये माता पीरेला। जोगी खड़ो ये द्वारे, भिक्षा घालो जी माता पीरेला। बोलो ना भगवान खोलियो। ज्ञान लियो सा। ओ ज्ञान लियो सा। तो केवे केसरियो जामो राजा फाड़ियो, करिया भगवा भेष। भेष। जाय डोडिया पर राजा ऊबिया, अर बे खड़ा खड़ा अलख जगाय। जगाय। भिक्षा घालो नी माता पिंगला, वो जोगी खड़ो है द्वार। द्वार। जार अलख जगाई, ये माता, मने भिक्षा घाल दे। दे। तो वा आवाज मेलां रे मायने गई तो राणी पिंगला है जकी दासी ने केवे। हाँ। के दासी, कोई आपणे द्वारे कोई साधु संत आयो है। जको हीरा पन्ना को थाल भर लीज्या और जोगी ने भिक्षा। घाल दे। तो दासी हीरा पन्ना रो थाल भर आपकी नीचे डोडिया में आई। आर के ल्यो महाराज भिक्षा। राजा केवे, नहीं, नहीं, मैं थारा हाथ की भिक्षा नहीं लूं। भिक्षा तो लेऊं तो राणी पिंगला आवे और मने भिक्षा घाले तो मैं भिक्षा लेऊं। दासी ने रीस आई के रे मोटा, थारे भिक्षा को काम है। हाँ। तू थारो ले भिक्षा है, थारे गेले लागे नी। तो दासी ने रीस आवे तो देखो काई केवे। अरे इतरी तो केता दासी रीसिया बड़ी, थोथा संभाया रे बांस। अतरी तो केता दासी रीसिया बड़ी। थोथा संभाया रे बांस। अरे दूरो रे हट जा रे बाला जोगिया। झूला तो ये री चार, अरे दूरो रे हट जा रे बाला जोगी आई। वालो ना भगवान को लियो। क्या लियो? या लियो सर। तो दासी ने रीस आवे तो दासी केवे, दूर हट जा रे बाला जोगिया। अतरी केता दासी रीसिया बड़ी, बा थोथा उठाया बांस। बांस। बांसड़ो पड़ियो जका ने जा उठायो आप। अरे दूर हट जा नी बाला जोगिया, नहीं झूला बार दो एक चार। मोरां में? हाँ, बार मोरां में दी तो के भिक्षा लेतो जाए ठेठता ही। राजा भरतरी केवे, दासी, कोई दिन तो तने मैं डायजा रे मायने ले रही। हाँ। और आज तू म्हारे ऊपर बापड़ा उठावे की? उठावे। दासी केवे के मैं डायजे का आई तो राजा भरतरी का आई, कोई थारे जियां का मोटा के थोड़ी है की। हाँ। के कुण का आई? के राजा भरतरी के। के राजा भरतरी के कोई सेनानी तो हो? के हो। काई सेनाण हो? बताओ। के राजा भरतरी के एक तो शीश के ऊपर ने के चंद्रमा है। हाँ। और पग के मायने पदम रेख है के। तो राजा भरतरी की टोपी ने ऊंची करी तो मायने चंद्रमा बड़बड़ाहट करे। अरे। तो दासी तो पटक थाल ने पाछी मेल के मायने भाजी। हाँ। राणी पिंगला के, काई दासी, भिक्षा घाली? हाँ। के बाई जी, भिक्षा काई घाली? के महाराज तो जोगी हुगा। हुगा। और वे केवे के राणी पिंगला आपणे भिक्षा घाले तो मैं भिक्षा दूं। देऊं। अब राणी पिंगला डोढिया रे मायने आवे, आडी कन्ना तणा देवे। और राणी है जको देखो हाथ जोड़ काई राजा ने केवे। केवे। अरे राणी खड़ी रे मेल के ए माय लटैया तोड़े, ओ लटैया राणी तोड़े। राजा एक दिन पकड़ो हाथ रे परीत काई तोड़े। राजा एक दिन पकड़ो हाथ परीत काई तोड़े। सब कमाई रे महाराज रे भरतरी, भरतरी रे भारी। मालिक रे कारण जोग फकीरी राजा थारी। तड़पती काया, थारा मरे जो गोरखनाथ राम छुड़वाया। थारा मरे जो रे गुरु गोरखनाथ राम छुड़वाया। सफल कमाई महाराज भरतरी रे थारी रे भरतरी थारी। ईश्वरी के कारण जोग बनी राधा थारी। आ राणी मत देखलो ने ये काली लागे ये मोये खारी, लागे ये मोये खारी। हे माता ने देखे दिया, देखे करे नहीं तारी। हे माता ने देखे दिया, देखे करे नहीं तारी। सफल कमायो महाराज रे भरतरी थारी, सांवरिया गिरधारी। मालिक रे कारण जोग फकीरी राधा थारी रे। वालो ना भगवान को ध्यान दिवस। तो केवे राणी ऊभी मेल के माय लटैया तोड़े। तोड़े। अरे राजा एक दिन पकड़ियो हाथ परी काई तोड़े। तोड़े। हे राजा, ये काई परी तोड़े की? हाँ, ये काई करो? हाँ। राणी केवे भरतरी से बात कलपती काया, थारा मरजो गुरु गोरखनाथ को म्हारा राज छुड़वाया। छुड़वाया। राजा केवे राणी मत दे गुरु ने गाल, लागे मोये खारी। खारी। ये बेमाता ने लिख दिया लेख, टले नहीं टारी। ये तो भगवान का लेख एड़ा लिखेड़ा है। तो राणी हेत को राजा भरतरी ने काई केवे देखो। अरे राजा कंवारी होती तो रे पीपल सींचती। राजा कंवारी होती तो रे पीपल सींचती। राजा लेती मैं तो राम जी रो नाम, कोई सांवरिया रो नाम, के मानो राजा परदेसी। राजा कंवारी किरण्या ने वो वर हो गया। राजा कंवारी किरण्या ने वो वर हो गया। राजा फेरा तो फिरती वो चार, फिरती वो चार, के मानो राजा परदेसी। भलो ही ना भगवान को ध्यान लियो। ध्यान लियो। तो केवे राजा कुंवारी होती तो मैं पीपल सींचती। सींचती। और लेती मैं राम जी को नाम। नाम। अरे कुंवारी किरण्या ने वर घणा रे राजा, मैं फेरा फिरती सात। सात। हे राजा, मने तो काम ही कोनी छोड़ी। हाँ। नहीं तो परणेड़ी छोड़ी नहीं, कुंवारी छोड़े। तो और राणी है जो काई राजा भरतरी ने केवे। कदे री बीजी रे भलो ही नाम भगवान। ओ यार लियो संग। तो राणी एक बार राजा ने केवे, राजा कदे नी भींजी मारी दूधा की आंचळी, कदे नी खिलायो नानो बाळ। बाळ। एक बाळक यो मारे होतो रे राजा, वो करतो उज्जैनी को राज। राज। चाहे मने भगवान एक पुत्र दे देतो, हाँ। तो बींके सारे मारी टेम पास जाती। जाती। तो और राणी एक बार राजा ने कांई केवे? अरे धूणो रे धका दूं बादळ मेली में। आसण ढोढ्या रे हुई माए। अरे धूणो रे धका दूं नगरा मेले में। आसण ढोढ्या रे हुई माए। अरे बेटी रे पंखा से हवा खावे सूं। ताबू हरे रही वो पावे। अरे माथे नासी दवो परण्या साहेबा। परजे पीक आयो तारे। अरे केनो रे मानो रे राजा भरे तेरी। भले किया। भलो ही ना भगवान को लियो। ज्ञान लियो। ओ ज्ञान लियो सा। तो राणी पिंगला केवे, धूणो धका दूं बादळ मेल में, आसण ढोढिया के माय। माय। बेटी पंखा से हवा घालसूं, राजा रे मैं दाबूंला हरखा पाव। हाँ। मैं थारी घणी सेवा करूंगी। हाँ। तो राजा भरतरी केवे, राणी, 6 महीना पाणी एक जगह पड़े रहे तो वो बिंदो जमीन को देवेगी। हाँ। और साधु एक जगह डट जावे तो बींके धागो लागे भी को देवेगी। तो ए रावळिया तो रमता ही भला है कि। भला है। तो राणी राजा ने केवे, महाराज, मारे और बात कोनी, मारी एक बात मन में। क्यों बा कांई? हाँ। क्यों आपां ने चौपड़ पासा खेलिया ने कई साल हुआ। भूली गया होला। हाँ। जको कि आपां चौपड़ पासा खेलां। खेलां। और मैं जीत जाऊं, तो हाँ। थाने के मेल के मायने राख लूं। हाँ। और थे जीत जाओ तो भले चले जाओ। राजा केवे, राणी, तो आ बात मन में क्यों राखे के? तो राजा राणी ने केवे, राणी, पहले पासो तू ही फेंक ले। कांई राणी देखो पासो फेंके, कांई बात बणे। अरे फेलो रे पासो रे राणी बावी रो। आया तो एरी जाने, मूड़ी चखाय ने राणी गिरे पड़्या। राजा चेतो रे खैराए, अरे केणो रे मानो रे परण्या साहेबा। भलो ही। ना भगवान को लियो। ज्ञान लियो सा। ओ ज्ञान लियो सा। तो केवे पेलो पासो राणी भागी, वो पासा में आया दोय रे चार। चार। मुरछा खाई ने राणी गिर पड़ी रे, राजा राणी ने चेतो कराय। कराय। अब राजा है तो आधो घंटो राणी के बायरो घालियो, जरा राणी ने होश आयो। हाँ। राजा के राणी है काई के आ तो भगवान की कुदरत है कि नहीं। हाँ। तो राणी ने होश आवे तो केवे महाराज, एक पासो तो थे फेंकोगे। फेंको। तो काई राजा भरतरी देखो पासो फेंके, काई बात बणे। बणे है। अरे दूजो रे पासो रे राजा भावी हो। आया 14 और साथ। अरे दूजो रे पासो रे राजा भाविया। आया तवेदारी साथ। अरे जोड़ी रे झंडा रे काली खाते। राजा बने मायने जाए, जोड़ी रे झंडा रे काली खाते में। राजा बने मायने जाए, अबे वो जद राजा भरतरी, कीर्ति करणो रे पंवार। अरे पंवारा करी रे राजा भरतरी रे। भले कियो। भले ना भगवान को लियो सा। ज्ञान लियो सा। ओ ज्ञान लियो सा। तो केवे दूजो पासो राजा भावियो, पासा में आया 14 और सात। सात। जोड़ी झंडा घाल्या खात में, राजा भरतरी बन में जाए। जाए। तो राजा भरतरी केवे राणी ले अब तो जावां। भिक्षा घाल दे के। तो राणी ने जो राजा ने भिक्षा घाल देवे। देवे। तो राणी कियो महाराज, आपने थोड़ो चूरमो बणा दूं। वो तुम्बी रे मांय घाल लो के आगे जार कलेवो कर लीजो। कर लीजो। राजा भरतरी केवे राणी, कोई बात कोनी, हमारी तुम्बी भर देई, जरा तो मैं लीजूंगा, नहीं लीजूंगा कोनी। कोनी। तो राणी मना गना कासा बणायो। 5-4 किला को। हाँ। और आपरी भी तुम्बी में घाले तो तुम्बी तो खाली री, पूरी भरीजी कोनी। तो राणी ने मन के मांय विश्वास हुओ कि बाकी के मांयने पक्का गुरु का चेला है, कच्चा का तो नहीं है कि। तो राजा भरतरी ले भिक्षा और आपका बन के मांयने जाते। अब राजा भरतरी बठे गुरु गोरखनाथ जी आज वो आपका बठे कांई बीच का आपका बा तुम्बी ने मेल गया। अरे। और वे तो बन के मांयने चले गया। अब राजा भरतरी जो आपका के भी तुम्बी के चेरमेर आपका परकमा। तो राजा भरतरी ने नींद सतावा लाग जावे तो राजा भरतरी कांई केवे देखो। आए जिण घर जाजो बैरण नींद, जिण घर जाजो बैरण नींद, जिण घर राम नाम नहीं पावे, जिण घर। राम नाम नहीं पावे, जां घर हरि भजन नहीं पावे, उण घर जाजो बैरण। नीत यूं तर जाऊं। जिन घर राम नाम नहीं पावे। के तो जाजो सखी सहेली के रसिया रस भोगी। के तो जाजो सखी सहेली के रसिया रस भोगी। इंद्रा के रसिया रस भोगी। मारो लारो छोड़ बावली मैं हूँ रमता जोगी। यूं तर जाजो बैरण नीत यूं तर जाऊं। नीत यूं घर राम नाम नहीं पावे। भरी सभा में झूठ बोले निंद्रा करे पराई। भरी सभा में झूठ बोले निंद्रा करे पराई। के तीनूं घर तने बताया, जाजे बिन बुलाई, यूं तर जाजो बैरण इंद्रा, यूं घर राम नाम नहीं पावे। ऊंची आखड़ी चमर ढुळावे, चढ़िया सुंदर किवाड़। ऊंची आखड़ी चमर ढुळावे, चढ़िया सुंदर किवाड़। इंद्रा चढ़िया सुंदर किवाड़। साधां रे भेळी मत जाजे, आवेली मातो छुड़ाई, यूं तर जाओ बैरण नीत, यूं घर राम नाम नहीं पावे। राम नाम नहीं पावे थाने, हरि भजन नहीं पावे, यूं तर जाओ बैरण इंद्रा, यूं घर राम नाम नहीं पावे। केवे भरतरी सुणिए इंद्रा, या नहीं तेरा वासा। केवे भरतरी सुण मारी इंद्रा, या नहीं तेरा वासा। राजे छोड़ मैं लीनी फकीरी, मारे हरि मिलण की आशा, यूं तर जाओ बैरण नीत, यूं घर राम नाम नहीं पावे। जाओ ये बैरण इंद्रा, यूं घर राम नाम नहीं पावे। बोलो नाम भगवान को लियो। केवे उण घर जाजे बैरण नींद, उण घर राम नाम नहीं भावे। भावे। जीं घर के मांयने राम नाम नहीं भावे, बीं घर के मांय जाजे नहीं। जाजे। कियो के तो जाजे सखी सहेली के रसिया रस भोगी। हाँ। मारो लारो छोड़ बावली थे बन बन फिरोली वियोगी। वियोगी। उण घर जाजे बैरण नींद, वां घर राम नाम नहीं भावे। भावे। फेर केवे भरी सभा में झूठ बोले, निंद्रा करे पराई। पराई। बे तीनूं घर तने बताया, बठे जाजे बिना बुलाई। बुलाई। बठे तो बिन बुलाए जाती जी बोले। हाँ। थारा घणा आगवान करी। करी। उण घर जाजे बैरण नींद, वां घर राम नाम नहीं भावे। भावे। ऊंची आखड़ी चंवर ढुळावे, चढ़िया सुंदर किवाड़। कियो साधां के नेड़ी मत जाजे, नी आवेली मातो फुड़ाय। फुड़ाय। म्हांके कने काई कियो, म्हांके कने तो तूंबड़ा है कियो। हाँ। उण घर जाजे बैरण नींद, वां घर राम नाम नहीं भावे। भावे। केवे भरतरी सुण मारी इंद्रा, वां नहीं तेरा वासा। ए राज छोड़ मैं लीनी फकीरी, मारे राम मिलण की आशा। आशा। उण घर जाजे बैरण नींद, वां घर राम नाम नहीं भावे। भावे। बोलो सतगुरुदेव।